नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक्त असीं तव्हांखे खिपरो में ख़बर ॾींदा हलूं त खिपरो में पाक मिशन सिविल सोसाइटी जे तावन सां खिपरो जे रोशन तारा हाई स्कूल खिपरो में कोरोना खां बचाव जे लाइ मास्क सैनिटाइज़ ऐं कोरोना खां बचाव जी आगाही मुहिम ॾिनी वई। इन मौक़े ते पाक मिशन सिविल सोसाइटी जे एरिया मैनेजर फिनांस जॉन चयो त कोरोना जी टीं लहर इंतहाई ख़तरनाक आहे। इन खां बचण जो हल सिर्फ़ एहतियाती तदाबीरनि ते अमल करणु आहे, जंहिंसां असीं हिन वबा खां बची सघूं था। हिक ॿिए खां मुफ़ासिलो रखूं, बार बार हथनि खे सैनिटाइज़ सां धोऊं, कमरनि खे सैनिटाइज़ ऐं डेटॉल जो स्प्रे करियूं, मास्क लाज़मी पायूं। इन एहतियाती तदाबीरनि सां असीं कोरोना वबा खां बची सघूं था। जॾहिं त पाक मिशन जे आयल महिमान जो स्कूल जे शागिर्दनि पारां गुलनि जी वर्खा करे इस्तक़बाल कयो वियो। आयल महिमान खे रोशन तारा हाई स्कूल जे वाइस चेयरमैन मुनीर लिगारी ऐं रोशन तारा हाई स्कूल खिपरो जे हेडमास्टर सुरेश कुमार पारां सिंध जी सकाफत अजरकनि जा तोहफ़ा पेश कया विया। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।